सुन मोर मया पीरा के संगवारी रे। आजा, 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 आजा। का आजा, आजा, आजा? पूजा, तोला अइसे लगे कि दू चार दिन तोर आगू पीछू कोनो छुछुआवत हे? हाँ, हैं? मोला पता हे। हाँ। मोर आगू पीछू जेन छुछुआवत हे ना, हाँ। ओ कोनो दूसर नहीं, तैं हरस। अरे दादा रे, मैं जानत हों पूजा, जो तोर दिल में हे ना, हाँ। ओ मोरो दिल में हे। तैं कुछ कहना चाहत हस, हाँ। ओ महूँ कहना चाहत हों। तैं बोल नहीं पात हस, लेकिन मैं बोलना चाहत हों। त बोल दे ना, काखर इंतजार करत हस? महाराज आही, घंटी बजाही, नारियल फोड़ही, मुहूर्त निकलवाबे का? पूजा। हाँ। बोल दों? बोल दे। पूजा, तोला मैं अपन मन मंदिर में देवी बना के विराजमान कर डरे हों। तोर रोज के पूजा करथों पूजा। मैं तोर से जी भर के, मुड़ के बुड़त ले प्यार करथों पूजा, प्यार करथों। बड़ा आए हस पूजा से प्यार करइया, अपन चेहरा ला दर्पण में देखे हस? पूजा से प्यार करे बर ना कतका पापड़ बेले ला पड़ही, तोला पता भी नहीं हे। चल भाग इहाँ ले। पूजा आगे, हाँ, पूजा आगे। आओ मोर जान पूजा। काय? कहाँ जात हस? लकड़ी बीने ला जात हों। अउ कहाँ जाहूँ? अइसे का? अउ सब बढ़िया? एकदम बढ़िया। आजकल तो का बात हे, भारी खूबसूरत दिखत हस ओ। सच्ची? ता जी। Thank you. अउ सुन ना, कुछ बोलिहां कहत हंव वो। कुछ बोलना चाहत हस? हाँ। त बोल दे ना। तोर खूबसूरती ला देख के ना एक शायरी पेश कर दूंगा का? सच्ची? मुच्ची। ले ना त पेश कर दे। पक्का ना? पक्का। त सुन। हाँ। इश्क की हर शाम सुहानी नहीं होती और हर इश्क की कोई कहानी नहीं होती। इश्क की हर शाम सुहानी नहीं होती और हर इश्क की कोई कहानी नहीं होती। अरे कुछ तो बात है पूजा जी, वरना इस दीवाना पटेल को तुम्हारे इश्क में दीवानगी नहीं होती। त कइसे लगिस मोर शायरी? अरे वाह, तैं बहुत अच्छा शायरी बोलथस दीवाना पटेल। का बात हे तब पूजा, त सुन ना, त एक ठो शायरी अउ बोल दों का तोर लिए? हाँ, बोल, बोल, बोल दे। पक्का ना? पक्का। त सुन। सुना। गुल को गुलाब बना देंगे और गुलाब को कमल बना देंगे। गुल को गुलाब बना देंगे और गुलाब को कमल बना देंगे। तुम्हारी एक एक अदा को गजल बना देंगे। एक बार बोल दो I love you पूजा जी, इसी जगह एक ताजमहल बना देंगे। वाह, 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 शानदार, अरे वाह, जबरदस्त, जिंदाबाद। अरे वाह, क्या बात है, क्या बात है। त मैं बात ला कंफर्म समझां? कंफर्म? का कंफर्म? वही इलू इलू वाला। इलू इलू? मोर संग इलू इलू करबे? अपन साइज ला देखे से लोग, हाँ? आज बताओ तो इलू इलू करबे। हाँ, ए रहा मेरा मोहनी, अब तैयार हो गे मोहनी मोर। जोहार ले गा रामू। तुम याद न आया करो है। अरे जोहार ले गा। हैं? काला डोहार ले किथस बे? काला डोहार ले बोलथस? ते डोहार साले। जिहाँ डोहार ले, ते डोहार ते। हमला का डोहार ले किथस रे साले? अरे जोहार ले केहेंव गा भैरा, जोहार ले। जोहार ले, जोहार ले। अउ रामू भाई बता, का हाल हे तोर? का काला हे बे? का काला हे? मोर काला हे? तोर काला हे साले? रट ले तू, पट ले गिरबे साले। इही ल कहे, कनवा पादे भैरा जोहार हे। अरे तोर का हाल हे केहेंव मोर दादा? अच्छा। हाँ। का हाल चाल हे? हाल तो जस के तस हे। फेर हम 17 घाट के पानी पिए हन। हाँ, हाँ। समय अउ समय वाली ल देख के, टूरी अउ टनकी ल देख के अपन चाल चलन बदलत रहिथन। साले तोर गत गोड़हान नइ हे, सकल ला सूरत हे, अउ ऊपर ले भैरा। फेर ते जवान जवान खूबसूरत खूबसूरत टूरी मन ला कइसे पटा लेथस यार? कइसे फंसाहूं बे? कइसे फंसाहूं? मछरी ल जाला डार के फंसाथों बे। मछरी ल नइ केहेंव रे भैरा, मोटियारी टूरी मन ला कइसे फंसाथस केहेंव बे? टूरी मन ला? टूरी मन तो खुदे मोर फांदा म फंसे बर आथे बे। अइसे का? कइसे रे? मोहनी बनाथों ना बे। अच्छा। जेन टूरी के मुड़ी में डार देथों, वो टूरी फंस जाथे। अइसे का? हाँ। महूं थोकिन मोहनी दे न भाई रे, महूं पूजा ऊपर छिचहूं रे। दे न भाई रे। काय खींचते बे? हैं? काय खींचते? मोर फोटो खींच के पुलिस में देना चाहथस साले? मोला फंसाना चाहथस साले? फोटो खींचतेंव नहीं केहेंव मोर बाप, पूजा ऊपर महूं मोहनी छिचतेंव कहिके मांगत हंव। दे न यार। त अइसे कह ना बे। हाँ। मैं अतक खर्चा करके मोहनी बनवाएंव रे साले, ते का फोकट में देबे रे बे? हाँ। हैं? 5000 निकाल साले, 5000। पैसा तो नहीं है यार। भैंसा नहीं है? गंवा गे का रे तुंहर भैंसा? भैरा गतर के। हाँ, हाँ। अरे भैंसा नहीं केहेंव रे, पैसा नहीं है, पैसा। त जोर से काबर बोलथस बे? भैरा समझथस का मोला? तोला भैरा नहीं समझों मोर चाचा। साले अपन जइसे समझथस बे। दिखे में श्याम सुंदर, पादे में ढमक्का। साले। का कर डरेंव रे? सबो दिमाग ला तोला दे दे भगवान हा। शमशान में? मैं काबर जाहूं बे शमशान में? ते जा ना साले, शमशान में। मरे बर साले, मैं जाहूं का बे? सबो दिमाग तुही ल दे दे भगवान हा, गजब के जलवा तोर केहेंव गा। कोन ल कलवा कथस रे साले? कतेकन मोर कलवा दिखत हे? मैं तो तोर ले कोरिया हंव बे। अरे कलवा नहीं केहेंव मोर बाप, जलवा हे तोर जलवा। अच्छा, नरवा ल केहे? अरे नरवा तो अइसे लबालब हे, 10 गाड़ा धान उपराहा होही मोर। हाँ। अरे बाप रे, ये पागल करही साले हा। अबे नरवा नहीं केहेंव बे, जलवा, गजब के जलवा केहेंव बे। बलवा हो गे? कहाँ रे? हमर गांव में? एक से एक टूरी मन ला पटात रहिथस, तोर जलवा केहेंव बे, जलवा। अच्छा जलवा, जलवा तो है। I am टूरी टानकी स्पेशलिस्ट। फेर अभी तक के झन टूरी ल पटा डरे हस रे मजनू? अच्छा, अगनू भैया ल केहे, ओकर तो गोड़ टूट गे, प्लास्टर लगे हे। हाँ। ये भैरा गतर के दिमाग चाटिस। त मारथस काबर बे? मारहूं का, तोर पूजा करहूं साले। पूजा ल केहे? पूजा से तो अभी मिले ल जवइया हंव बे। मोर तो नया सेटिंग हे, नया सेटिंग। हाँ। ते पूजा ल घलो सेट कर डरे का रे? कब पेट भर डरेंव बे? काकर पेट भर डरेंव? साले अइसे बात करथस, काकर पेट भर डरेंव बे? साले। पेट भर डरे नहीं केहेंव साले भैरा, पूजा ल कइसे सेट कर डरे केहेंव रे? अच्छा, पूजा ल कइसे सेट करे केहे? ये तो गेंद के कमाल बे, गेंद के। गेंद? हाँ? नहीं समझे? हाँ। गेंद यानी बॉल रे भैया, क्रिकेट खेले के बॉल। त बॉल में कइसे सेट करबे बे? अबे का हे? हाँ, हाँ। 12 टूरा मन सन में एक दिन क्रिकेट खेलत रहेंव। हाँ, हाँ। मैं बैटिंग करत रहेंव। अच्छा। ओती ल पूजा ल आत देखेंव। हाँ, तहाँ रे? पूजा ल इम्प्रेस करे बर मैं छक्का मारेंव। वाह। हाँ। हाँ, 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 तहाँ ले? छक्का तो नहीं गिस। हाँ, हाँ। पूजा के कनिहा खाल्हे ला चौका पर गे। अरे, तहाँ ले? तहन पूजा मोर तीर में आइस। हाँ। हाँ। तहन का होइस रे? तहाँ ले का बे? हाँ। एक रापट दिस। अउ किहिस, रोगहा, कोई ये क्रिकेट खेले के जगह हे का? हत रे साले, टूरी मेर मार खा गेस। हार पा गेंव। आहा, हार पा गेस नहीं कहत हंव बे, टूरी मेर मार खा गेस कहत हंव रे। अरे टूरी पटाबे त तो मार खाय ल पड़थे रे बेटा, त अइसे थोरे पटथे। अबे फेर ते पूजा ल कइसे पटाए तेला बता ना मोर बाप। अरे टूरी एक घांव नहीं पटे रे बेटा, हाँ, हाँ। बार बार प्रयास करना पड़थे। हाँ। त फेर कइसे करेस रे? फेर प्रयास करेंव। Again practice. एक दिन पूजा मंदिर जात रहे, हाँ, हाँ। ओकर पर्स गिर गे, मैं देखेंव। हाँ, अच्छा, तहाँ ले? तहाँ ले का बे? पर्स ल उठाएंव तहन का देखेंव? का देखेस रे? पर्स में सोना के मुंदरी रहय, अउ अब्बड़ के रुपया रहय। हाँ, हाँ। हाँ। तोर तो चांदी हो गे रे। सोना के मुंदरी कइसे चांदी हो जाही रे साले? ते मोला पागल करबे रे साले। ते ओतका रुपया पइसा सोना पाए हस, त तोर चांदी हो गे केहेंव रे साले भैरा। कभू कांदी हो गे, त कभू सोना चांदी हो गे। का कांदी हो गे बे? का कांदी हो गे? कांदी हो गे नहीं केहेंव बे, तोर तो चांदी हो गे केहेंव बे। हाँ, त अइसे नहीं बोलत बे। आघू का होइस तेला बता ना मोर बाप। पूजा ल कइसे पटाए तेला? उहीच ल त बतात रहेंव बे, बीच में लफले मार देथस साले। हाँ, त पर्स ल धर के महूं मंदिर गेंव। हाँ, हाँ। पूजा के चक्कर में। माने भगवान के पूजा के चक्कर में कि पूजा के चक्कर में? काकर चक्कर में? अरे टक्कर नहीं केहेंव मोर बाप, पूजा के चक्कर में ते मंदिर गे हस का? अइसे केहे हंव। त अउ काकर चक्कर में जाहूं बे? तहन का होइस? का होही बे? परसल पूजा ल देंव। हाँ, तहले? तहले चुम्मा लिही कहिके अइसे गाल ल बढ़ाएंव। अरे दादा रे, तहन दिस चुम्मा का गाल ल रे? चुम्मा के जगह म अउ कहीं दिस बे। का दिस रे? एक झापड़ दिस ना बे। त झापड़ काबर दिस रे? काय पापड़ दिस कथस रे साले? अरे पापड़ दिस नहीं कहंव मोर बाप, ते गंवाए पर्स ला वापस दे दो पूजा ला, त काबर झापड़ दिस हे कहत हंव। मोर पर्स ला काबर चोरा लेस कहिके एक झापड़ मारिस ना बे। हत रे साले, टूरी के हाथ से मार खा गेस बे। अबे मार खाएंव, हाँ। अउ उही दिन कसम घलो खाएंव। का कसम खाएस रे? एक न एक दिन पूजा ल सेटिंग करहूं कहिके कसम खाएंव ना बे। पूजा भला छोड़ दे भाई, तोर पांव परत हंव। मैं कहाँ कांव कांव करत हंव बे? अरे कांव कांव नहीं कहत हंव मोर बाप, तोर पांव परत हंव कहत हंव। पूजा भला छोड़ दे। मैं काबर छोड़हूं बे? मोर बर। मैं पूजा सन मूड़ के बुड़त ले प्यार करथंव। तोर बर? साले, अतेक खर्चा करके मोहनी बनाए हंव, तेला कइसे करहूं बे? एला मोला दे दे भाई, पूजा ऊपर छींचहूं। त ठीक हे, निकाल 5000 रुपया अउ धर मोहनी ला। 5000 कहाँ ले पाहूं यार? अउ ये जेब में धरे ते काय बे? ए त मोबाइल हे। नवा हे का बे? हाँ। कतेक के रे? 6-7 हजार के आय। हाँ, त तोर मोबाइल मोला दे दे। हाँ। अउ तोर पूजा बर ले ले मोहनी। मोबाइल कइसे दे दूं यार? अबे चल निकल, हवा आन दे। हाँ। साले मोहनी ल छीत के पूजा ल पटाहूं बेटा। हाँ। ए ले बे मोबाइल। अउ दे मोहनी ला। हाँ, ए मोबाइल मोर, हाँ। अउ मोहनी तोर, याने पूजा तोर। ऐस कर बेटा, का नाम लेगा बे? मोहनी मिल गे, मतलब पूजा मिल गे। अब देख तो पूजा, ते कइसे मोर नहीं होबे। ओए मोर पूजा, मैं आत हंव पूजा, मया के थरहा लगाए बर। अच्छा बेटा मंगलू, पूजा बर मोहनी लेगत हस। वाह वाह, सुन सुन मोर पूजा, पूजा के आए बेरा होगे, इही में ले आही। ओहो, ठउका बेरा मुतासी लगे, कइसे करों रे, कइसे करों रे? ए, मुते जाहूं त छुआ जाही। इही में रख देथंव। आए। मोर पूजा। मोर पूजा के संगवारी रे। पूजा। हाँ? मैं तोल पाए बर आज उपास रखे हंव। उपास? घोटुल महाराज के। घोटुल महाराज? हाँ। सगाइन वो झपाझप झप ले, सगाइन वो झपाझप झप। पूजा। हाँ। बोल दे। बोल दो। बोल दे ना। सच्ची? मुच्ची। आई। हाँ। आई। हाँ। आई। हाँ। दिमाग खराब करके रख दिस मोर। बड़ा प्यार मोहब्बत करइया बने हे, एखर चक्कर में रस्सी घलो ढिला गे, फेर बांधे ला पड़ही मोला। ओह, रोगहा खुल गे। का बात हे दीवाना जी, तैं तो बहुत हैंडसम लगत हस। हाँ। मतलब असर होवत हे पूजा। हाँ, का बात हे दीवाना जी, आज तो आप मन बड़ा हैंडसम दिखत हव। हाँ। हाथ ला देना। बहुत प्यार करते हैं तुमको सनम, कसम चाहे ले लो तुम्हारी कसम। मैं तोर से बहुत प्यार करथंव पूजा। अच्छा, तैं मोर संग प्यार करबे? पूरा दिमाग खराब करके रख दे मोर। ए, जा, ऐसे ले दूसरे आगे। गत के ना गढ़न के, अउ पीछू पीछू छुछुआवत हे मोर। पूजा संग प्यार करे। ए पूजा, हाँ? अरे काकर बर भड़के हस? ए देख ना ए छुछुआ मन ला। हाँ? अरे? आवत हे पीछू पीछू, प्यार मोहब्बत करही, काम के ना धाम के, मोर से प्यार करे बर चले। अरे? हाँ? एमन तो छिलटा हे साले मन। हाँ? हाँ, हवे छिलटा, महूँ जानत हँव, एकदम ते सही बोलत हस। गुनहगरा साले मन, बेकार हे। हाँ, ते एकदम सही बोलत हस, रोगहा मन गुनहगरा छे। अरे, यहाँ देख ना, कतक चांटा चढ़े मोर। अरे बाप रे। निकाल ना। झर्रा, झर्रा, झर्रा। अब झर्रा था। भाग रे साले चांटा रे। हाँ? डरे ना रे। निकलिस का? झर गे, झर गे, झर गे। निकलिस? हाँ, हाँ। ओ, ओ। छोड़ ना ए मन ला। अच्छा, ये बता, मोर बारे में तोला का ख्याल हे यार? तैं ना मोला एकदम बढ़िया लागथस। अरे बाप रे, अरे हाँ, काम करत अइसे लगथे मोर मोहनी। बता ना, तब फिर कब करबो? का करबो? वैसे तोर मोर प्यार मोहब्बत तो हो ही गे हे, है ना? तो फिर शादी कब करबो यार? रोगहा, हैं? बेंदरा मुँह के। हाँ? किरहा नहीं तो तोर खटिया नहीं हे। रोगहा किरहा मन पूरा दिमाग खराब करके रख दिस। गत के ना गढ़न के कुकुर कस छिछुआवत हे। मैं मिले रे पूरा गांव भर में मन ला। काम बुता नहीं करले, खाली मोर पीछे। का होगे पूजा? काखर मन बर खिसियात हस? तैं आ गेस? मैं तोरे अगोरा करत रहेंव। मोर अगोरा? हाँ। काबर? एक बात बताओं? मोर अतका झन टूरा मन पाछू पाछू घूमत रहिथे। फिर मैं तोला मया करथंव। मोला? हाँ। अच्छा? एक बात पूछों? बता। तैं सच्ची सच्ची बताबे? सच्ची सच्ची बताहूँ। पक्का? पक्का। त हमन बिहाव कब करबो? हैं? तैं एक काम कर, अभी घर जा अउ तोर बाबूजी ल कहिबे बिहाव के तैयारी करे बर। मैं कल बरात लेके आहूँ। का कहे? सच्ची? सच्ची। कल तैं बरात लेके आबे? पक्का ना? पक्का। आज तो मोर नींद नहीं परही। मैं जात हूँ तैयारी करहूँ। हाँ। तैं कल पक्का आबे ना? तैं निकल आए अउ मैं जात हूँ। बिहाव के तैयारी करना है ना? काली बरात लेके तैं आबे ना? पक्का आहूँ। मैं अगोरहूँ तोला। हाँ। ठीक है, अभी मैं जात हूँ, मोला अब्बड़ अकन तैयारी करना है। हाँ, जा। एकदम कल टाइम आ जाबे, आए? आ जाहूँ ना। बाय। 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 रोगहा हो। कस रे बिंदास के अजगर? अरे चपलवा डोकरा, एक बात बता, असली मोहनी ल त मैं डारे रहेंव, फेर मोर मोहनी काट काबर नहीं करिस? अरे भकानन, तोर मोहनी ला तो मैं बदरी कर दे रहेंव। हाँ? त मैं डारे त मोर में काबर काट नहीं करिस? अबे, असली मोहनी तो मैं धरे रहेंव, एकर तीर बेचे रहेंव, ते तो डुप्लीकेट हे। हाँ। फेर मोर मोहनी साले कइसे काट नहीं करिस? काबर काट नहीं करिस? हाँ, हाँ। फिर असर कइसे नहीं करिस? ए पप्पू, हैं? हाँ। ए मोहनी ल बनाइस कोन रे? तैं। हाँ। त जेन बनाथे ना वो मोहनी ला, हाँ। ओखरे बर काम करथे। तेखर सेती पूजा हा मोर बर पट गे। हाँ।